संगवारी हो, ये टूरी म आघू आइस न त हक्का बक्का हो गइस। का करंव, ये टूरी अतेक सुंदर रहिस हे, देख के साले मोर ब्लॉग के वीडियो बदल गिस हे संगवारी हो, मूड बदल गिस। ट्रोल। जय जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मन ला यार। संगवारी हो, मैं हंव रवि रजक, मोर नया वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज के मौसम ला देखत हो, अभी 9:30 बजत हवय अउ मैं काम में जाए बर निकल गे हवं। एक झन संगी ला गोरत हवं मेरा। अभी यार पता नहीं, पानी बादर कस एकदम साले ला बादर करे हे, मजा नहीं आत हवय। कलो इसी पानी गिरत म गे रहेन, कल मन नहीं रहिस तभो गे रहेन। त मोर जेन पार्टनर हे ओमन गारी देत रहिस, साले तैं ह भुखमर्रा नहीं तो पानी गिरत हे तभो काम म आ गे। लेकिन संगवारी हो, बताना चाहत हंव, अरे यार, शहर म रहिबे ना, चाहे तोर मन रहय कि मत रहय, चाहे तोर तन साथ दे, चाहे तोर मन साथ दे, लेकिन तोर काम म जाए ल पड़ही। अगर काम म नहीं जाबे तो फिर तोर जिंदगी रुक जाही। काम म जाबे तब तक तोर जिंदगी चलही। तो संगवारी हो, देखा, मौसम बहुत गंदा हे, कभी भी पानी गिर सकथे, भींग सकथे, तबीयत खराब हो सकथे, लेकिन का करबे, मौसम हे। अउ जाना अतना दूर हे कि पूछ मत। अभी मैं खड़े हवं कली मुंगेली नाका म बिलासपुर के, अउ एमे ले करीब करीब मोला 6-7 किलोमीटर मतलब दूर जाना हे, हाई कोर्ट के नज़दीक जाना हे साइकिल म। तो मन नहीं हे जाए के आज काम म, फिर भी जाए ल पड़थे, कमाए ल पड़ही। तो चलो संगवारी हो, देखत हो, लड़की आथे तो फट जाथे यार बोले म। हाँ, मैं कहत रहे हूँ, कदे चलो, हमर पार्टनर आ गे हवय, तो हमन निकलथन काम के लिए। चलो वो संगवारी हो, हमर पैदल यात्रा चालू हो गे हे। एक हाथ में साइकिल हे, एक हाथ में मोबाइल। अब आप मन कहिहा कैसे रेंगे लगे यार, अभी चन तो साइकिल में जाहूँ कहत रहे निपोर के। तो संगवारी हो, बताना चाहत हूँ आप मन ला, ये अतका चढ़ाऊ हे, अतका चढ़ाऊ हे, डोंगरगढ़ में चढ़बे तैसे चढ़ाऊ हे। तो ओतका में चघा चघा ले तो मोर आँखी छाती सबो पिराए लगथे संगवारी हो। तेन नाम के मैं रेंगत हूँ का, हव। देख सकत हव, यही हे ओवर ब्रिज, जे नया नया बने हवय, हमर काका उद्घाटन करिस हवय। जी हाँ, देख सकत हव आप मन, सब गाड़ी मोटर भागत हे सुबह सुबह ले पैसा कमाए बर। चले वो संगवारी हो, अब्बड़ गर्मी लगिस हे, वो आप मन के भाई हा ओवर ब्रिज ले उतर गे अउ साइकिल ऊपर चढ़ गे हवय। देखत हव, 50 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से भागत हवय। अरे दादा रे, एक हाथ म मोबाइल गिरही तोर, देखे नहीं हस तेन दिख जाए मोबाइल ह साले। देखत हव, देखत हव, मोबाइल म सेखी मारत हे। वाह, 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 वाह रे टूरा। बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो। साइट के अंदर घुसर गे हन हमन। ओमे गार्ड ह हमर पूछा ताछी करिस हे, कहाँ ले आए हच, कइसे आए हच कहिके। अउ नाव गाँव लिखवा के हम सीधा साइट के अंदर। जी हाँ संगवारी हो, बताना चाहत हूँ एक मजे के बात, एमा ना सिर्फ सिर्फ करोड़पति मन रहिथे। हाँ, हमर कस भिखारी मन सिर्फ काम करे ला आथन। ए आदमी मन ले पूछबे, भाई छानी वाले घर इहाँ हवय का कहिके, तो ओहू नहीं जाना इमन। ऐसे ऐसे आदमी हे यहाँ के। तले वो अपन ख्याल रखव जहाँ भी रहो। आज के वीडियो इतने तक। तब तक के लिए जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।